जम्मू कन्नै पीडीपी बीजेपी दी साबका सरकार आसेआ भेदभाव बरतने दा चैंबर ऑफ कामर्स ते इंडस्ट्रीज दा इल्जाम। रामगढ़ सांबा दे बार्डर रोड दी खस्ता हालत करी लोकें गी अनेक मुश्कलें दा सामना। ते डुग्गर संस्कृति कन्नै जोड़ने गितै कल्चर अकैडमी आसेआ कला केंद्र च रुट्ट राह्ड़े फैस्टिवल दा आयोजन। Jammu Chamber of Commerce and Industries ने रियासत दी पीडीपी बीजेपी दी रली मिली दी साबका सरकार पर इल्जाम लाया ऐ जे उसने जम्मू खित्ते कन्नै भेदभाव बरतेआ ऐ। चैंबर आसेआ जम्मू च कीती गेई दी इक प्रैस कांफ्रेंस च चैंबर दे प्रेसिडेंट राकेश गुप्ता ने खास तौर पर बीजेपी पर इल्जाम लाया जे जम्मू खित्ते च लोकें आसेआ थ्होए दे भारी मैंडेट दे बावजूद बीजेपी दे मंत्रियें ते विधायकें जम्मू दी डेवलपमेंट ते लोकें दी समस्याएं बक्खी कोई ध्यान नेईं दित्ता। राकेश गुप्ता होरें आखेआ जे अमरनाथें दी यात्रा संपन्न होने मगरा चैंबर जम्मू दी समस्याएं गी लेइयै एजिटेशन करग। कि जम्मू नाल जेह्ड़ी डिस्क्रिमिनेशन होंदी रेही सदियां तों, ओह् अज्ज बी चला दी। और खासकर कोलिशन सरकार विच जेह्ड़ा फेलियर होया, जम्मू दे मसले हल नेईं होए, कोई बी मसला जम्मू दा हल नेईं होया, जिस वास्ते जम्मू दे लोकां ने, विभाग ने वोटां पाइयां हन उ'नेंगी। अज्ज ओह् फील करा दे न कि साढ़ा बिल्कुल बी कोई मसला हल नेईं होए दा ते पैह्ले आरी चला दा डिस्क्रिमिनेशन आह्ला सिस्टम साढ़े खिलाफ, चाहे ओह् डेवलपमेंट दी गल्ल ऐ, जम्मू दे प्रोजेक्ट्स दी गल्ल ऐ, हैल्थ केयर दी गल्ल ऐ, करप्शन दी गल्ल ऐ, सुचेतगढ़ बार्डर दी गल्ल ऐ, जां ड्रग्स आह्ला जेह्ड़ा चक्कर साढ़े सिर पर पेदा इस बेल्लै, जिसदे साढ़ी जनरेशन तबाह होआ दी। जि'यां ही एह् साढ़ी अमरनाथ यात्रा खत्म होंदी ऐ और अगर साढ़े मसले, जैनुइन जेह्ड़ी डिमांडां न, गौरमेंट ने पूरी निं कीतियां, ते साढ़े कोल एजिटेशन दे सिवाए होर कोई रस्ता निं रौह्ना। गवर्नर साहब गी जल्दी ही मिलने आह्ले आं, एडवाइजर्स गी बी मिलांगे और उ'नां नूं दस्सांगे गंभीरता कि साढ़े नाल केह् होंदा रेहा ऐ सदियां तों, ते अज्ज बी अगर ओह् हल नेईं होई सकदा मसला। ऐसा नेईं ऐ जे स्टेट च विकास दे कम्म नेईं होआ 'रदे, लेकिन जेह्ड़ा कम्म होंदा ऐ, ओह् क्वालिटी कम्म नेईं होंदा। इ'यां सेही होंदा ऐ जे ठेकेदारें ते मुतलका मैह्कमे दे अफसरें दा ढिड्ड भरने लेई गै सरकारी फंड दा इस्तेमाल होंदा ऐ। जिला सांबा च रामगढ़ बार्डर रोड दी हालत दिक्खियै अंदाज़ा होई जाग जे सड़क बनाने आह्ला पीडब्ल्यूडी मैह्कमा लोकें दी मुश्कलें दे प्रति किन्ना संवेदनशील ऐ। सड़क दी हालत दिक्खियै कोई इसगी सड़क आखी सकदा ऐ, इस बारे च संशय गै ऐ। तुआईं एक्सन पीडब्ल्यूडी सांबा कुलदीप सिंह नथवाल होरें फोन उप्पर न्यूज़ 18 गी दस्सेआ जे सड़क दी मरम्मत बगैरा आस्तै 18 करोड़ रपेऽ मंजूर कीते गे न ते तौले गै टैंडर कढाया जाग। अगर जेह्ड़ी रामगढ़ हॉस्पिटल आई अगर एम्बुलेंस जम्मू जानी होऐ, उसी इन्नी प्रॉब्लम ऐ कि जेह्ड़ा मरीज ऐ, ओह् बेचारा केह् पता उस इ'यां बचदा होऐ, लेकिन ओह् उस रोड दे कारण, एम्बुलेंस तेज लेनी होऐ, ते उस रोड दे कारण गै केह् पता उसदी डेथ रोड च गै होई जा। अस गवर्नर हुंदे कोला डिमांड करने आं कि एह् जेह्ड़ा रोड ऐ, विजयपुर टू रामगढ़ रोड, इसी जल्द कोला जल्द जेह्ड़ा ऐ, ओह् बनाया जा। कि 200 प्लस जेह्ड़े न, एह्दे नाल साढ़े पिंड जुड़दे न और लोकां गी आवाजाही दी बड़ी प्रॉब्लम ऐ। जेह्ड़ियां स्कूलां दी बस्सां जांदियां न, एक्सीडेंट काज होने दा बड़ा खतरा रैंह्दा ऐ, क्योंकि हर जगह खड्डे पै गे न। चकसलारियां दे कोल दिक्ख लो, बंदराल कोल दिक्ख लो, ते हून ते जेह्ड़ी बारिश हो रही ऐ, बारिश दे कारण इन्नी ज़्यादा बुरी हालत ऐ कि टू व्हीलर ते तुसी नेईं जा सकदे, ना ही पैदल जा सकदे। इस रोड पर कोई सुद्ध बुद्ध निं लैता। हालांकि बद्ध तो बद्ध कैजुअलिटियां बी बार्डर रोड पर होइयां। जिसलै बार्डर दी गोलाबारी होंदी ऐ, इस रोड दी ज़्यादा आवाजाही होंदी ऐ। इस रोड दी इन्नी गै ज़्यादा खस्ता हालत ऐ। अस जन्ने आं पीडब्ल्यू आह्लें कोल, पीडब्ल्यू साढ़े कोल ग्रिफ आह्लें दा, ग्रिफ आह्लें कोल जाचै, ओह् आखदे पीडब्ल्यू। सानूं अजें तक एह् क्लियरफाई निं होआ दा कि रोड। इंटरनेट दे अज्ज दे युगा च नौजवान अपने रीति रिवाज ते परंपराएं कोला अनजान होंदे जा'रदे न। नमीं पीढ़ी गी अपनी सांस्कृतिक विरासत कन्नै जोड़ियै रक्खने दी दिशा च J&K Academy of Arts and Culture ने इक म्हत्तवपूर्ण कदम चुक्केआ। अकैडमी आसेआ जम्मू कला केंद्र च रुट्ट राह्ड़े फैस्टिवल आयोजत कीता गेआ। कलाकारें फैस्टिवल कन्नै सरबंधत कलाकृतियां प्रस्तुत करियै नमीं पीढ़ी गी प्रेरित कीता। राह्ड़े चित्तरने ते रुट्ट खेढने दी एह् प्रथा डुग्गर संस्कृति च अपना विशेष म्हत्तव रखदी ऐ। जि'यां कि अस सारे जानदे आं कि रुट्ट राह्ड़े साढ़े डोगरा संस्कृति दी इक बड़ी गै परानी परंपरा ऐ। जिसी अस हर साल मनांदे आं और अकैडमी च इसी अज्ज तोड़ें अस मनांदे रेह् आं। और एह्दे च जेह्ड़ी असें रुट्ट राह्ड़े बीजने दी जेह्ड़ी प्रक्रिया ऐ, ओह् इस बार असें कला केंद्र परिसर दे अंदर मनाने दा निर्णय लेआ हा, तां कि इसी बड़े पैमाने उप्पर अस मनाई सकै। ते एह् राह्ड़े, एह् इक राह्ड़ा अस देश दी खातर राह्न्ने आं, देश दी खातर, भी साढ़ा देश ऐ जेह्ड़ा हरा भरा र'वै, साढ़ा डोगरा देश ऐ जेह्ड़ा बड़ा रसदा बसदा र'वै। अस डोगरे आं, अस बी खुश रौह्चै, साढ़ा देश बी खुश। ट्राइबल स्पोर्ट्स क्लब धड़की आसेआ आयोजत नेशनल वालीबाल चैंपियनशिप पंजाब क्लब ने जित्ती लेई ऐ। स्पोर्ट्स स्टेडियम धड़की भलेस च खेढे गेदे फाइनल मैच च पंजाब क्लब ने जम्मू कश्मीर दे यंग स्टार कठुआ गी सिद्धे सैटें च पछाड़ी दित्ता। पंजाब क्लब दे देविंदर सिंह गी मैन ऑफ the series, जदके पंजाब क्लब दे गै शेरा गी मैन ऑफ the match घोशत कीता गेआ। भद्रवाह थमां विधायक दलीप सिंह परिहार इस मौके पर मुक्ख परौह्ने हे। उ'नें विजेता टीम पंजाब क्लब गी 30,000 रपेऽ दा नकद इनाम ते ट्राफी दित्ती। रनर्स अप यंग स्टार कठुआ गी 20,000 रपेऽ दा कैश प्राइज दित्ता गेआ। दलीप सिंह परिहार होरें खढारियें दा हौसला बधाया ते शुभकामना दित्ती। इस मौके पर डीपीओ डोडा अयाज मुगल, एसडीएम गंदोह भलेस चौधरी दिलावर मीर बी मौजूद हे। द'ऊं ध्याड़ें चली इस चैंपियनशिप च नाकआउट बेसिस पर 22 टीमें हिस्सा लैता। खेढने दा मजा आंदा टीमां गी। और एह् साढ़ा टूर्नामेंट पूरी स्टेट च इक फेमस टूर्नामेंट हो गया है, क्योंकि असी होर किसे भी जगह इन्ना खु'ल्ल के नहीं जांदे जिन्ने इत्थै गै आना पैंदा सानू, क्योंकि इद्धर दे लोक सानू फुल सपोर्ट करदे आ। इत्थै रैह्न दी व्यवस्था ऐ, इत्थै दा क्लाइमेट ठीक ऐ, लोक लोकां नूं मैसेज देना चाहुन्ना भी ओह् मतलब कि इसी तरह ही लगातार टूर्नामेंट करवाउंदे रैह्न ते आपदे पिंड दी टीम नूं इत्थै थोह्ड़ा त्यार करन भी तां जो ओह् भी चंगे लेवल ते, इत्थूं दे जवाक जेह्ड़े ओह् चंगे लेवल ते खेढ सकन। टूर्नामेंट में खास करके पूरी स्टेट ते टीम आवे और फिर स्टेट ते बाहर की टीम आवे, जिस तरह पंजाब, हिमाचल, हरियाणा वगैरह, और काफ़ी अच्छी लेवल पर ये टूर्नामेंट हुआ है। और इसको मुद्दा मकसद जेह्ड़ा वो कौमी भाईचारा को है। आरएसपुरा तसील आफिस दी हालत बरसात दे कारण मंदी होई गेई दी ऐ। एह् सिलसिला हर ब'रे बरसात च जारी रौंह्दा ऐ। इस कारण तसील आफिस च कम्म करने आह्ले कर्मचारी बी परेशान न। ओह् बी ठीक ढंगै कन्नै कम्मकाज नेईं करी पा'रदे। आरएसपुरा बार्डर आह्ला इलाका होने करी बार्डर दे ग्राएं दे लोकें गी तसील आफिस अपने कम्मकाज लेई औना पौंदा ऐ, लेकिन तसील आफिस दे कर्मचारी गी बरसात च कठिनाइयें दा सामना ऐ। ना सोआदा दा बौह्ना होंदा ऐ ते ना गै खड़ोना, ते भला लोकें दा कम्मकाज कि'यां होग? ਅੱਜ ਤੋਂ 20 ਸਾਲ ਪਹਿਲੇ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸੀ, ਉਹ ਅੱਜ ਵੀ ਉਹੀਓ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ। ਅਸੀਂ ਦੇਖਦੇ ਆਏ ਹਾਂ, ਕੋਈ ਇੱਥੇ ਕੰਸਟਰਕਸ਼ਨ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹੀ, ਕੋਈ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਮਿੱਟੀ ਪਾਣੀ ਦੇਖ ਲਓ, ਸਾਹਮਣੇ ਦਰਿਆ ਦੇਖਦਾ ਚੱਲਦਾ ਪਿਆ। ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਜਲਦੀ ਤੋਂ ਜਲਦੀ ਜਿਹੜਾ ਤਹਿਸੀਲ ਦੀ ਸਫਾਈ ਦਾ ਕੰਮ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਜੀ। सर, एह् चाह्न्ने आं कि कम से कम इसी अपग्रेड कीता जा, थोह्ड़ा बिल्डिंगां जेह्ड़ियां ना बनाइयां जान, थोह्ड़ा बैठने दी प्रबंध होऐ। अगर जेह्ड़ी बिल्डिंग ऐ इत्थै नीचे पानी दे, इत्थै साढ़े इन्ने छप्पड़ लग्गे दे न, निकलने दी जगह निं ऐ सर, ते थोह्ड़ा इसी मतलब मेंटेन कीता जा इत्थूं। जिला रामबन सदर मकामपुर चन्हां दरेआ दे कंढे बागबानी मैह्कमे आसेआ इक पार्क बनाने दा कम्म मुक्कने च गै नेईं आवा'रदा। 3 साल पैह्ले शुरू कीता गेदा एह् कम्म कीड़ी दी चाल चला'रदा ऐ। मैत्रा ग्रां दे लोक मैह्कमे दी सुस्त रफ्तार थमां आवाजार होई गेदे न। लोकें मंग कीती ऐ जे पार्क दा कम्म तौले मुकम्मल करियै पार्क कन्नै लगदी खाली पेई दी जमीन गी चिल्ड्रन पार्क दे तौर पर डिवैलप कीता जा, तां जे बच्चें गी बी खेढने आस्तै पार्क मिली जा। असें इक बड़ी खुशी होई ऐ। साढ़ी बड़ी चिरै दी मंग ही कि साढ़े इलाके च इत्थै इक पार्क बने मैत्रे च, और पार्क बी अच्छा बनेआ फ्लोरीकल्चर दा। लेकिन अस एह् चाह्न्ने आं कि एह्दे कन्नै इक पार्क, छोटा नेहा पार्क ऐ इक, अगर उस पार्क गी बड्डे पार्क कन्नै अटैच कीता जा, ते ताकि ओह् चिल्ड्रन पार्क बनै, ओह् बड्डे आस्तै पार्क बनै।